बोलो गजानन स्वामी की जय। जइसे कि आप सब्बो झन जानत हवा कि हमर गांव के मांझा खोल म गणपति महाराज जी बिराजिन हवंय, जेखर उपलक्ष्य म आज रात के भजन कीर्तन के कार्यक्रम रखे गे हवय। एखर बर गांव के सब्बो झन ला झारा झारा नेवता हवय। आप सब्बो झन आवा अउ गणपति महाराज के कथामृत के रसपान करा अउ ओखर भक्ति गंगा में नहा के अपन के जीवन ला कृतार्थ करा। आज के कार्यक्रम में जाने माने टीकाकार सर्किट ह श्री गणेश जी के कथा सुनाही अउ गायकी में अपन के रंग जमाही मंटोरा अउ डेरिहा। ढोलक में ओकर साथ दिही एमडी अउ ए सबो मन के संग ताल से ताल मिलाही चंगू अउ मंगू। बोलो गणपति महाराज की जय। जय। जय हो। हाँ, त ले बाबू मन, सब झन तो जुर गिन ना, अब तुमन अपन के कार्यक्रम ल चालू करा। बोलो गणपति महाराज की जय। जय। हाँ, तो संगवारी हो, रामचरित मानस म तुलसीदास जी कहिन हवय। काय कहिन हवय जी? तुलसीदास जी कहिन हवय कि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। मतलब कि संगवारी हो, ये जो हमन ला मानुष तन मिले हवय ना, ओहर बड़ भाग से मिले हवय, अउ अनेक जनम के पुण्य के बाद मिले हवय। हव जी। अउ सब वेद ग्रंथ मन कहत हवय कि ये मानुष तन ला पाए बर देवता मन भी तरसत रहिथें। हव जी। काबर कि एकमात्र मानुष तन के द्वारा ही अच्छा कर्म करके अउ ईश्वर भक्ति करके मोक्ष के प्राप्ति हो सकत हे। हव जी। संगवारी हो, ये मानुष तन ला पाए बर प्राणी मन ला 84 लाख योनि में भटकना पड़थे, तब कहीं जाके ये दुर्लभ मानुष तन हर मिलथे। चला आवा संगवारी हो, हम सब जुर मिल के भगवत भजन करके पुण्य के भागी बनबो अउ ये जीवन ला हमर सफल बनाबो। हव जी। बोलो लंबोदर महाराज की जय। जय। सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करें, ब्रह्मा विष्णु महेश। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। ए हो, सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। देवा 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 मोर गणपति देवा गा, बिनती ला सुन मोर देवा। देवा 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 मोर गणपति देवा गा, अरजी ला सुन मोर देवा। सबले पहिली तोर पूजा होवय देवा गा, तोला चढ़े लड्डू अउ चढ़े मेवा गा। देवा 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 मोर गणपति देवा गा, बिनती ला सुन मोर देवा। देवा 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 मोर गणपति देवा गा, अरजी ला सुन मोर देवा। हाँ तो संगवारी हो, अब चला गणेश जी के कैसे उत्पत्ति होइस, ओकर कथा ला सुनबो। आप सबो झन तो जानतेच हवा कि गणेश जी ह माता पार्वती के बेटा आय तेला। हव जी। तो का गणेश जी ह माता पार्वती के कोख ले पैदा होइन हे का? कैसे छोटे? त नहीं गा बड़े, अब ओहर माता पार्वती के बेटा हे त। नहीं, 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 नहीं। गणेश जी ह माता पार्वती के कोख ले पैदा नइ होइन हावय। अब चला तुमन ला गणेश जी के उत्पत्ति कैसे होइस, ओकर कथा ला सुनावत हवं। हव जी। एहर ओ समय के बात हावय, जब एक बार भगवान शिव के नंदी बइला ह माता पार्वती के आदेश के अवहेलना कर दिन। नंदी जी ह ओकर आर्डर ला नइ मानिन। तब माता पार्वती ह बड़ा क्रोधित होगिन अउ दुखी होगिन। हव जी। अउ एक दिन माता पार्वती ह अपन के शरीर के मैल अउ हल्दी के उपटन के मिश्रण ले एक पुतला बनाइन। हव जी। अउ वो पुतला म प्राण डाल दिन। अउ अइसने प्रकार ले भादो मास के शुक्ल चतुर्थी के दिन सृष्टि के सबले सुंदर बालक के जन्म होइसे। माता पार्वती ह जेखर नाम धरिन गणेश। बोलो पार्वती नंदन गणेश की जय। जय। ए दे मुसवा म चढ़ के आगे गणेश। कामा चढ़ के आगे जी हमर गणेश जी हा? मुसवा म। हव जी, मुसवा म। दुनो हाथ म लाड़ू धर के गणेश। काय धरे हवय जी गणेश जी हा दुनो हाथ म? लाड़ू। हव जी, लाड़ू। ए दे मुसवा म चढ़ के आगे गणेश, दुनो हाथ म लाड़ू धर के गणेश। ए दे मुसवा म चढ़ के आगे गणेश, दुनो हाथ म लाड़ू धर के गणेश। हैप्पी बर्थडे आगे जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। हैप्पी बर्थडे आगे जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। ए दे मुसवा म चढ़ के आगे गणेश, दुनो हाथ म लाड़ू धर के गणेश। हैप्पी बर्थडे आगे जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। हैप्पी बर्थडे आगे जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। सब झन नाचा गावा जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। सब झन नाचा गावा जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। सब झन नाचा गावा जी, गणपति देवा के बर्थडे आगे ना। एक बार सब झन मिलजुल के बोला, गणपति महाराज की जय। जय।